कहले कि माई अरे तू ही बनावेलू ई का हो जन मोरो तनी तन कुर्ता के बाही हो ये न पूछला हैं ये पूछला के जन झटकावा लागल ह तन पूछला झटकावा तई झटकावा है एगो भोजपुरी में ब्यास लोग बनौले बेकर के मुर्की ऐसे संगीत पढ़ब नु तो में मुर्की तुर्की कुल ना हो ई अपना से ब्यास लोग जितना ब्यासवा लोग बा नचनिया से मुर्की मरवावता ई का है मुर्की का हो कुछ ना पब्लिक के बोका बनावे सही बात बा ब्यास आज के डेट में इतना तेज हो गया है सब पब्लिक के मूर्ख बनावे खातिर एक उठा नहीं के धरत लोग नचनिया से 32 किस्म के डाढ़ हिलवा देता लोग एक हली ढोलक से ताल काटा के मार जाता तो का हत मुर्की हो त का होई त पब्लिक देखी नु त कही कि बाप फलानवा ब्यास में होई ठेकोइता मुर्की मरलक हो फलानवा ब्यास में होई नचनिया ला मुर्की मरलक हो लेकिन सांच पूछी त है संगीत क्रिया खा के कहतानी संगीत में कहीं मुर्की है ये ना सही बात तान बा क्रिकेट बा बोल बा लेकिन है भोजपुरी में जितना ब्यास लोग करता है मुर्की अपना से बना के बोलता लेकिन तू जब कहले बड़ा तो सब कोई जगह करता तो हमरो करही के पड़ी तई मुर्की हो छोटे थाट हो अरे तू ही बनावेलू अरे तू ही भी करेलू नाचे के ब्यास लोग के मन करला त गायत्री बाबा के नाम लेला कि गायत्री बाबा का तो धोतिया ही लोला कुंवरो जी को बोकाल कहिले कि गायत्री बाबा नाचले ना खाली धोतिया के पहुंच ध के हे ही तरह तो गायत्री बाबा के लोग याद करेला कि गायत्री बाबा हेंग कहिले गायत्री बाबा होंग कहिले अब गायत्री ठाकुर कोई थोड़े हो जाए कुंवरो जी अपने आप के गायत्री ठाकुर जानल चाहिए अब यहाँ के गायत्री ठाकुर थोड़े हो जाए अब अपना के बुझाता नहीं कि गायत्री ठाकुर तो गायत्री ठाकुर मर गइले रहुआ कहिया मर निकले वाला बानी लेकिन हम ना कहब ई हम ना कहब तले ठाटी है हम अरे तू ही बनावेलू आ तू ही भी अरे बिगड़ल भगिया तू ही नु बेटा है तो हर भाई दया हमारा पापा बार को हमारा नैया कथी कथी तो गौले हम भगवान जानो।